जलप्रपात ला। मिर्ची भजिया गप गिप गुप गाप। दबे गा रे पगली। जलप्रपात। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर चैनल भक्त सोनबेर सीजी ब्लॉग में आप। तो संगवारी हो, हमन जात हन नरहरा बांध घूमे बर, तो आप मन वीडियो में बने रहो, फुल मस्ती करबो वहाँ। ये भैया कूद कूद के नहाहूँ करके बोले हे, आप मन वीडियो में मस्त बने रहो। तो संगवारी हो, हमन पहुंच गेन नरहरा। एदे लड्डू ला आप मन देख सकथो ना बेटा, तो पहुंच गेन। चलो आप मन ला दिखाथों नरहरा जलप्रपात ला आप मन ला। तो एदे किसन जा संगवारी हो, ये तरफ हेवे एदे जलप्रपात। चलो तो संगवारी हो, एदे जलप्रपात आप मन देख सकथो, एदे ये तरफ गिरत पानी है। संगवारी हो, एदे आप मन देख सकथो पीछे झरना, मस्त नजारा है संगवारी हो। एदे आप मन देख सकथो संगवारी हो नरहरा के जलप्रपात ला। एदे तो संगवारी हो, एदे मन बैठे हे बुआ मन, एदे आरू के मम्मी, लड्डू है, एदे खात हे मिक्सचर। कहाँ से? नहीं, वो तो अभी दब जी, मिर्ची भजिया, गप गिप गुप गाप। दबे गा रे पगली। मेरा बच्चा। गणेश भगवान। अभी मजा आएगा ना भिड़ू। लड्डू। ये ले, ले, ले। तो संगवारी हो, चलो अब हमन जाबो घर। आप मन वीडियो में बने रहो, घर जाके मिलथन आप मन से संगवारी हो। तो अभी हमन अब जाबो घर। एदे घूम रहे ने तरफ से, एदे तरफ से वाटरफॉल, एदे हमन सब झूला उला झूलत हे, फिर अब चलबो संगवारी हो।